नशे तै पीढ़ी खराब होगी। किसका खोट हुआ? पहले न्यू तो भाई, यू खराबा करया किसने? जो भी तमाकू का सेवन करे है, वो दोषी। उए खामखा यू बना तो लिया, बोला भाईचारे का प्रतीक है। के भाईचारे का प्रतीक होता? जो ना पींदे उनका भाईचारा उजड़ गया। बढ़िया और है। तो इसका डां लेके ने ये जो घर घर हुक्के पीवे हैं, बीड़ी पीवे हैं, सिगरेट पीवे हैं, सुल्फे पीवे हैं, ये दोषी हैं। और क्योंकि इन्हें देखे नहीं गा, बेटा भी देखेगा, पोता भी देखेगा। फिर दादा पींदा पींदा डगर गया बाहर घूमण, पोता देखे तो वो उसके मुंह का खींचा, हमने देखा। अब जब दादा पियो है तो बढ़िया ही होगा। श्रद्धा सोच के ना, वो भी उसकी नकल तो करेंगे, बच्चे नकल तो करेंगे। इसलिए जो घर में पीवे हैं वो दोषी हैं, उनने नाश करया है यो। जो घर घर अगली पीढ़ी नशे में ग्रस्त होगी। तो इब अपने ब्रह्मा कुमारीज ने बहुत बड़ा अभियान चला रखा है। देखो, खुद पीते नहीं, अपनी संस्था में तो एक भी नहीं जो पीवे, लेकिन वो सोचे हैं, भाई आखिर देश तो म्हारा है, ये लोग तो अपने ही हैं, ये नष्ट होण लाग रहे, दुखी होण लाग रहे, बर्बाद होण लाग रहे, इनका कोई तो छुटावे। पीणिया तो क्यों छुटावेगा? एक बार आड़े गांव में दो आदमी थे वो, एक तो मेरे कुणबे में था, जाण दे वे हरिराम, हरिराम बामण, म्हारा चाचा लाग्या करदा। एक मेरा साथी था, मेरा इनाम राशि इंद्र मास्टर। ये दोनों बन गए पदाधिकारी, एक कमेटी बना ली, अक बीड़ी छुटवावांगे, बीड़ी छुटवावांगे, अर बालक गोली बहुत खेले हैं, यू छुटवावांगे। दोनों ने मिला ली बात, मेरे धोरे भी आए। मखा भाई, थाम ही छोड़ दोगे के थाम पींदे पींदे छुटवाओगे? सब तै घणी थाम पियो। वो हरिराम था, म्हारा चाचा, वो सब तै घणी बीड़ी बिना वो 1 मिनट नहीं रहे। Our new मेरा साथी, वो भी पीवे। मखा सब तै पहला थाम छोड़ो, जब किसे ने कहण जोगे होगे। गई आओ भाई, आप छोड़ने की हिम्मत नहीं। तो छुटा भी वो ही सके है जो छोड़ रहा हो। वो जुकर गुड़ आली मिसाल है ना, एक लुगाई गई एक साधु धोरे, बोले, मेरा छोरा गुड़ बिना रोटी ना खांदा, मेरा गुड़ कहाँ है? सीधा इसके गुमड़ी देखने। साधु ने बोला, एक महीने पाछे आइए। एक महीने पाछे डगरी, उन्हें बोला, भाई, गुड़ ना खाइए। ले, ये बात थी, यो झाड़ा था तो उस दिन न कह दे। ल्या, उस दिन मैं डूब रहा था, मैं खाया करता, कहण जोगा क्यूकर था? तो अपने जो भाई बहन हैं, ब्रह्मा कुमार कुमारी हैं, आप बेशक इस पे देखो, फोन पे देखो, कितनी हिम्मत करके सड़क पर निकले हुए हैं, नारे लगावे हैं, घर घर जावे हैं, नुकसान बतावे हैं। उसके बदले में के लेवे हैं वो किमें? लेकिन इस मामले में आपां रह रहे हैं पाछे। आपां गली गली घर घर कोनी जांदे। तो आज मेरे दिमाग में यह आई, हम गली गली घर घर ना जाके एक काम तो हमारा फर्ज बने है, हम अपने अपने घर में करां कोशिश। करनी चाहिए ना। अब हमारे घर में भी और कोई नारे लाना होगा, अपने अपने घर में नशा मुक्त करो अपने घर ने, इतने घर तो ठीक हो जाएंगे, इतने घर के बालक तो बचेंगे। अर कहण में ले आपने कोशिश भी करी होगी। आड़े लियाओ तो मैं करड़ी में भी कह दूं, पर थारे घरां जाके मैं भी कोनी कह सकता। क्यूं लड़ाई मोल लेणी है, समझे? तो आप कर लोगे अपने घर में। न्यू कहो, हैं? मन कोनी। के कहो? नशा ही नहीं करते इनका तो। चलो, अब जिसका नहीं करते वो तो उसकी तो ताली बजा दो। वो तो घणे बढ़िया है, उन तो के करना है। जो जिनके करे हैं वो छुड़वाओ और झंडा लुआओ, क्योंकि आपां तो नशा मुक्त और विषय मुक्त हो जाए, उड़े झंडा लावां, खान पान ठीक हो। और अपने अपने घर में तो आपका ही फायदा है। कई न्यू कह देंगे, हमने कोशिश कर ली, मानदे कोनी। या है किसे के? अब कहोगे तो मानेंगे, मानेंगे ना? लेकिन आपने सही आंख्यां तै कोनी कही, मुंह तै कही, आंख्यां तै कहो, सीधी आंगली करके, अक तू इस घर का नाश करे है। या कहण की ताकत आई? भगवान तै योग लगाओ तो योग तै के मिलेगी? ताकत, शक्ति मिलेगी ना योग तै। आठों शक्ति मिलेंगी, एक का ही प्रयोग करना है तो। अक इस घर का नाश तू करे। डॉक्टरां तै पूछा, न्यू कहें अक कैंसर जैसी भयंकर बीमारी का 50% कारण यू तमाकू। बीमारी और भी हुए हैं इससे, लंबी चौड़ी लिस्ट है। अर ये तो डॉक्टर बतावैं हैं, जब बेरा पट्या मन्नै, अब तू कर रहा है यू बिघन तो। या अपने अपने घर में कलह करण की चीज सै। अर जै न्यू कह दे, क्यों मारे है, मेरे बस की बात कोनी, मैं शुरू तो करया था देखा देखी, अक मार ले, मार ले घूंट, इब मैं इसके बस हो गया, फिर के करोगे? फिर न्यू करो तो तन्नै यू तेरा कमरा न्यारा है, क्योंकि डॉक्टर न्यू बतावैं हैं, पीणिए के धोरे बैठोगे तो थारे भी होगी, होगी ना? या समझ लो, जो तमाकू पीणिए के धोरे बैठेगा, उसके भी बीमारी होगी, उतना ही असर होगा उसका। उससे बात करोगे तो उसके मुंह में तो जो बुफारा होगा ना, वाइब्रेशन आओगी जो, वो थारे भी लागेंगी। तो उसका न्यू कर दो, इस कमरे में रह जा, ज्यूकर कोरोना आळां नै न्यारा बिठा दिया करदे नै। अक आड़े तेरा हम दे जा करांगे रोटी पाणी, हम देण आवां जब तू कूण में न्हा लिए। शामी तो आइए ना, ना म्हारे भी लागेगी। इतनी करड़े ढंग तै कहोगे जब असर होगा। अर कहो क्यों नहीं? बाबा तो न्यू कहे कि थमने फरिश्ता बनना है। फरिश्ता मतलब नष्टो मोह, समझे? तो उस लाइन में तो होए आप, हो तो उसका ये दिखाओ जलवा। समझ में आई? या जिम्मेवारी है, और धर्म भी है, और सेवा भी है। तीनों फायदे हैं आपके। तो यो करो, न्यू कह, तू न्यू कह, ना तो बालकां धोरे आइए, छोड़ के मिलिए तू घर क्यां तै, उसने एक और नै गेरो। समझ में आई? बीमारी है वो। जबकि मन्ने भी बिना जाणी मन्ने भी होके पिए बहुत, भरे भी बहुत। इसे जगह बैठक होया करती म्हारे पिताजी। और के औरां का तो एक होक्का पावै, म्हारे तो बामणां का न्यारा होक्का, जाटां की न्यारी चिलम, और बीसी और उनकी न्यारी, हरिजनां की न्यारी, निरी थी। और मन्ने भरणी पड़्या करदे, क्योंकि उसके धोरे असिस्टेंट मैं। सारे दिन होके भरने, और वो बूढ़ा हो गया जब, ले मखा मैं सुलगाऊं हूँ तेरा हुक्का, मैं भी लाग गया। बीड़ी तो पी कोनी, सिगरेट पी। बाब्यां धोरै बैठा, चिलम पी भर के, सुल्फा की। लेकिन जब समझ आई, 1 सेकंड लागी छोड़ण में। न्यू कोनी धीरे धीरे छोड़ूंगा, धीरे धीरे क्यों होता? अपनी आदत है, अपनी अपनाई थी, आप छोड़ दी। जो करीब चा छोड़ दी मैंने। आंख बनवाई ना, जो 3 महीने हो गए होंगे, एकदम साइड दे छोड़ दी। उस दिन पाछा मुंह नहीं लाया, ना याद आई। अपनी आदत बदलने में के मुश्किल होती, माणस के होया जो अपनी आदत के अधीन हो गया तो। कबीर ने सूरमा कहा है जो अपनी आदत ने कंट्रोल कर ले। तो यू संदेशा नशे के बारे में आपके लिए है होमवर्क। जितना जल्दी करोगे, हिम्मत तै कहोगे, उतना बढ़िया। ठीक है, समय।